बोलिए दुर्गा माता की जय, मैया भवानी की जय, नौ बहिनवार की जय, आदि शक्ति जगत जननी जगदम्मा की जय। तो प्रेम से बोलिए दीदी सच्चे दरबार की जय। तो देखी दीदी, आप सबके बीच नवरात्र के हम कथा सुना तनी, तो आप सब हमरे कथा के सुनी कि एगो इंसान जाति पंडित बाने का उ नवरात्र में का गलती कैले बाने, तो उनके दुर्गा माता उनके गधा बना देले वाली। तो आप सब हमरे कथा के सुनम, तब्बे जानम कि उ गलती उ कहने तू गधा बन गइल बाने। तो आप सब हमरे कथा के सुनी। देखी दीदी, एक गांव रहल, वो गांव में एगो पंडिताइन रहली। अब पंडिताइन के एगो बेटा रहने, लेकिन पंडिताइन जो रहली उ बहुत अच्छा दिल के रहली, उनकर बहुत दिल निर्मल रहल, बहुत उ अच्छा रहली। केहू के उ भी ज्ञान दे तो बहुत उ अच्छा ज्ञान दे। देखी उ जाति आ पाति नहीं देखें, बस इतने पंडिताइन देखें कि केकरे घरे सफाई बा आ केकरे घरे नाई सफाई बा। देखी दीदी, जेकरे घरे सफाई रहे तेकरे घरे उ पंडिताइन पानी पी लेत रहली, कुछ खा लेत रहली, लेकिन जेकरे घरे अगर सफाई नहीं रहत तो ना खात रहली। देखी दीदी, लेकिन उहे पंडिताइन के जौन बेटा बाने तो उनकी अंदर बहुत घमंड बा, उनकी अंदर बहुत अहम बा कि हम जाति के पंडित हई, हम बड़ जाति हई, हम सब केहू के घरे हम कथा बथा बाचे जानी, तो हम काहे केहू के घर के एक गिलास पानी पियब। देखी उनके घरे उनके घमंड रहल, लेकिन पंडिताइन के ना घमंड रहल। ए पंडिताइन के बेटा अगर जान जात रहने कि माई हमार हिनके दुआरी पे जाके बैठ के आ जाके एक गिलास पानी पियले बाने, ते आके बोलत रहने कि माई तोहके जाति के कुछ लक्षण है का? अरे जाति के पंडित हऊ, जेकरे ना तेकरे दुआरे पे जा तलू तू पानी पी ले तलू। कहली ए बेटा, ऐसा ना कहल जाला। अरे भूख पियासी लगल रहेला तो कुजाति रहे ना चाहिए ना, तो पिए पड़ जाला। अरे आज हमरे धन बा, हमरे सब कुछ बा, ती ना कहल जाला कि हम पानी ना पियब। अरे जे प्रेम से दिल से जे देता दरवाजा पे तेकर पानी पी लेवल जाला। कहना सुना, तू जात के पंडित हऊ, सब केहू के दरवाजा पे पानी ना पियल जाला। कहली अरे बेटा ऐसन काहे कहतल? कहने कि आज के बाद से अगर सुन गईनी कि केहू के दरवाजा पे जाके केहू एक गिलास तो के पानी दहले बा तो तू पी ले बालू, तो हम बिहान तो से हम पूछब। देखी अपने बेटा के डरे पंडिताइन केहू भी पानी पिए के दे जा कहीं तो सब केहू कहे कि आव बैठो। देखी केहू बैठे के कहबे करी तो जात के पंडित है तो केहू के मन विचार अच्छा रही तो केहू एक गिलास पानी पिए के देबे करी। लेकिन देखी पंडिताइन अपने बेटा के डरन अब कुछ केहू के दरवाजा पे ना जातली आ ने केहू के घरे एक गिलास पानी पियतली। देखी लेकिन पंडित जी केउनो जाति देखी जाति देख के आ उ कथा बाचे जा। जौन अच्छा जाति रहे लो, जेकरे घरे धन दौलत रहे तेकरे घरे उ कथा बाचे जा। जेकरे घरे धन ना रहे, जे जात के अच्छा ना रहे तेकरे उ ना जा कथा बाचे। इहे उनकर काम रहल। देखी पंडिताइन कहली अब बेटा तुहार शादी करब कि ना करब? पंडिताइन के स्वामी जी जो रहने तू गुजर गए रहने, उनकर मौत हो गई रहल, उ ना रहने तेगो इहे बेटा भर रहने। पंडिताइन कहली ए बेटा अब तुहर उम्र हो गई बा, अपन शादी कल। देखी बेटा तो शादी कईने जब पंडिताइन के बेटा के बियाह हो गई आ जब उनकर औरत अली तो देखी जब उनकर औरत अली तो उनकर औरत भी बहुत अच्छा दिल के रहली, उनकर औरत भी बहुत अच्छा दिल के रहली। जैसे पंडित के माई रहली पंडिताइन रहली वैसे उनकर
औरत बहुत सही रहली। देखी सास पतोह लो बहुत अच्छा दिल के रहलो, बहुत निर्मल दिल के रहलो। देखी अगर केहू आवे वैसन जात के आवे कहे कि ए बाबा चलती हमार कथा तनी बाची देती, हमार कथा कहे बना हम तुहरे घरे हम तोहरे दुआरी पे हम जाए कथा बाचे। कहलो कि काहे ए बाबा, त ना हम देख हम जाति से पाती हम देखे नी, तब जे जवन जाति रहला हम वैसे कार करे नी। हम ही ना बटे जेकरे दरवाजे पे ना हम तेकरे दरवाजे पे हम चली जाए हम कथा बाचे। कहली ए बाबा सभी कहल जला ई तो भगवान के देन ह, ई देवी देवता लोग जाति बनौले वालो, ई ना कहल जला सब केहू के शरीर में ते एक एक खून बाटे। कहने अरे शरीर में सब केहू के एक एक खून बा त काहे जाति बाटल बाटे। हम जाति आ पाति हम देख के कथा हम बाचे हम जानी। देखी एहर पंडिताइन के पतोई सारा बात सुनतली, सारा बात सुनतली। आज पंडिताइन के बेटा जब घर में आईने तो उनकर मेहरारू पूछतली कि सुनी आपसे एगो बात कहे बा। कहना कि का, तो हौ जी आइल आपके कथा बाचे के कहत रहल त काहे आप कथा ना बाचे गईनी। तो सुनो जाल जला तो जाति देख के जाल जला। अब जा आ जा चमार आ जा डोम हो जा, डोम आ जा धोबी हो जा, आ जा दूसरा। तो ये जाति में ना हम कथा बाचे जानी। कहली कि उनकर औरत कहली अरे ऐसन काहे कहतनी, अरे सब केहू के दरवाजा पे जाल जला। जब जाति के पंडित हई तब के सब केहू के दरवाजा पे जे पूछे तेकर जाके कथा बाचल जाला। कहल कि देख जे में के माई रहली तेही में के तू बालू, तू हमके आयल बालू ज्ञान देवे। अरे जौन हम करतनी तू हमके करे द। कहली कि देख हमार तो जौन बाप बाने ऐसा ना करे ने। केहू कहेला केहू कही कि ये बाबा चल के हमार कथा बाच दी, हमार बाप चल जाने, लेकिन हमार स्वामी जी बाने तो ऐसा बाने कि जाति पाति देखतनी। देखी उनकर सास कहतली पंडित जी के माई कहतली पंडित जी के मेहरारू से कि सुना तू आज जौन ज्ञान देहलू उहे ज्ञान हमऊ भले इसका हमरे कोख से जन्मल बाने, हमरे औलाद हमें आ हम इहे ज्ञान देनी। लेकिन हम केहू के दरवाजा पे गिलास पानी पी लेनी ती हम के आवे ने तो डांट फटकार लगे ने, तेही से हम छोड़ देले बानी। केहू के दरवाजे पे हम ना जानी, केहू कहेला तो कहे नहीं हमरे समय ना आई बाटे। लेकिन देखी दोनों जानी लोग बहुत भगवान के बहुत देखी दुर्गा माता के बहुत ही लोग पूजा करेला। लोग दुर्गा माता के पूजा लोग करी लो, 9 दिन के व्रत लोग करी लो, 9 गो कन्या लोग खियाई लो, ये लोग सब कुछ करेला। लेकिन पंडित का कहने कि तू हलोन व्रत करतला आ 9 गो कन्या खियावतला, हम ले आवतनी कमा के हम घर में धरतनी आ तोहन लोगन की ये कारबा। देखी 9 गो कन्या भी ना पंडित जी खियावे देने। उनकर पत्नी बैठ के घर में बहुत रोएली। अब माई का करें, माई तो सोचेली अब हम का करब। लेकिन देखी ऋषि क्रोध में निकल जाली, ऋषि क्रोध में अपने नैहर चल जाइए। आज जब नैहर जाली तो बाप पूछने बेटी काहे तू अकेले अइलू हो। तो कहेली कि तू शादी तो कैला लेकिन उनकर दिल देखी के ना देख कैला, उनकर आत्मा देख के ना कैला। अरे वो बात से के बहुत घमंडी बाने कि देखो उ जाति पाति देखी के उ कथा बथावा चेने आ 9 दिन के बतावे यहाँ नवरातन हम व्रत करत रहनी त कन्या खियावत रहनी। लेकिन वहाँ हम व्रत कैनी त कन्या खिया भय तू हमके इतना डांट लगवने कि हम कमा के ले आवतनी थी करतनी आ तू 9 गो कन्या खेबू। अरे ये सब भेदभाव ह, ये कुल ना हवे। देखी यह बात उ कहने पंडित उनका लड़की के बाप कहने पंडिताइन के पतोही के बाप कहने कि ऐसन बाती बाटे ये तर कहने हमें कहने कह तो चला तू रह आज ना तो कहियो तो अहे दरवाजे पे। देखी अब ऐसे अगुरने कुछ दिन 6 महीना 5 महीना अगुरने अगला जब नवरातन आइल तो कहने देख यही नवरातन खरतिन उड़िसिया के गोइल वाली आ जा तनी हम वही जा कह देतनी कि चला वही जा के कह देतनी कि जौन हमसे गलती भइल बा वो गलती के तू माफ कर दे। चला 9 गो कन्या भाई खिया ली हो। कहल देखी अब कहने अपने माई से कहने हम जातनी ससुरारी, आखिर मेरी सिया के गोइल वाली यही खरतीन हम जातनी ससुरारी। कहली माई कहली जा तलो जा। अरे इतना दिन हो गइले सब तुहरिए चलते ने गइली है। देखी
ये बात जात तने जब जात तने तराही में सब केहू जाना तने पंडित के जाति हमें तराही में जात तने त एगो गौवा के बाहरवा एगो डोमिन के घर मिल पड़ल बा, एगो डोमिन के घर पड़ल बा। तू डोमिन 9 दिन के व्रत कैले बाली, उ 9 दिन के व्रत कैले बाली। तू लास्ट जहिया नवमी रहेला, जहिया लड़किन के 9 गो कन्या खियाल जाला तहिए उ सवेरे पहर जात ने। तू डोमिन देखली आवे के रहली पंडित जी के घरे, लेकिन देखली तो कहली ए बाबा तनी सुनम। कहने का हो त हमरे घरवा कथा तनी करे बाटे, हवन कराग बाटे आ कराग बा आ तनी हमके कर कहने बताव तोहरे घर में हम घुसम, तोहार हम कथा कहब, तोहार ऐसी करब जात के डोमिन है ई ना समझतलू कि हम तोहार हम कथा बथा बाचब। देखी इतना बात वो डोमिन के बोलने, डोमिन सोच के वही जा रोए लगली, बोल के अब आगे बढ़तने। देखी लेकिन दुर्गा माता देखी सब केहू के हई, माता भवानी जगदम्बा सब केहू के हई। देखी जब इतना बात बोली धने आगे बढ़ गए ने, पंडिताइन बैठ के अमरक के रोतली कि हे दुर्गा माता हमन के बताई, हमन के डोमिन हई तो हम अछूत जात के हई, आखिर में हमरे बता दी हमरे घर में का ना बा। ये सोच सोच रोतली। आगे जैसे पंडित जी बढ़ने वैसे धीरे धीरे उनकर शरीर गधा के बनत गई। देखी अभी दुर्गा जी के श्राप लगल बाटे कि जैसे इनके घमंड रहल, जैसे इनके ज्ञान रहल, तो जेकरे ज्ञान रहला तो घमंड रहला, तिहे कहल जला गधा सबसे बेकार हमें। देखी उनके धीरे धीरे दुर्गा माता धीरे धीरे उनके गधा बनावत गईली। जब गधा बनत तने देखत तने अपन हाथ गोड़ देखत तने, शरीर सोझ बा लेकिन देखत तने हाथ गोड़ी हमर काहे ऐसी हो जाता, हाथ गोड़ भइल। ओकरे बाद से मुंह उनकर बन गई। जब मुंह बन गई गधा के ती बैठ के एगो पुले पे सोच के कहने कि काहे हमारे तर हाथ गोड़ बन गइल बा, अब हम कैसे ससुरारी जाई, हम कैसे ससुरारी जाई। जा तने तो बोली तो आवाज़ तो निकलता, लेकिन देखी माता जी के सभी कृपा बाटे। जब इनकर बोली निकलता कहने माता जी दुर्गा माई भी सोचतली अपने ससुरारी चहू पिजा तब इनके हम सजा दे। जैसे ही जाति के अछूत मानत तने वैसे इनके तब इनके हम सजा दे। कहने चलो दिन बीत जा आ राती के जाई तो कुछ ना तो हमार मेहरारू जनिए न कि हमार पति जी हमें, हमार स्वामी हमें, हम जाइब अपन मुँह ढाकी ओकी के जाइब आ कह देव कि देखा आवत नहीं रहिया में पता ना का हो गइल कि हमार सब शरीर हैसी हो गइल। देखी जब गईने नोछा ओढ़ के गईने, आ जब नोछा ओढ़ के गईने आ जब घर में घुसने तो केवाड़ी तो उनकर धर्म पत्नी ही खोले अली दरवाजा, उनकर उहे खोले अली। तो ओकरे बाद से सोचने अब हम बोली, घर में घुस गई ने सोचले हम बोली, लेकिन देखी अब माता जी भवानी दुर्गा माई अब उनकर बोली भी बंद कर देले वाली। वो दरवाजा पे जैसे चहुपने तैसे पंडित जी के बोली भी बंद हो गई बा। जब बोली बंद हो गई तो देखी जब उनकर औरत देखत तली काहे इनकर गोड़ कैसन बा, हाथ कैसन बा, उ तुरंत वही जा चिल्लाए लगली। देखी जब उनकर औरत वही जा चिल्लाए लगली तो उनकर बाप उनकर महतारी लोग कहत आखिर में बेटी काहे चिल्लातली। टूट के आवत ने तो बाप जब देखने तो तुरंत देखी अब पैना खोजे लगने, आ जब डंडा पौने तो उनके लगने मारे। उ सोचे तने हमार बोली निकलत रहल ह लेकिन हमार काहे बोली नहीं निकलता। जब लगने मारे तो देखी उ गधा बन गइल बाने पंडित जी। तो कैसे का कहतने, जनी मारिए ससुर हई राउर दामादे, आ जनी मारिए ससुर हई राउर दामादे, हमके जो चिन्ही ससुर हमके जो चिन्ही, आ जनी मारी डंडा ससुर हई राउर दामादे। उनकर धर्म पत्नी भी ना जब चिन्हतली हमार स्वामी जी हमें, तूहो जौन पौले वाली तौने से उहे मारतली। त कहतने कैसे, अरे जनी मारे धनिया, अरे जनी मार हो धनिया, हई
हई तो हर स्वामी जी अरे जनी मारे धनिया हई तो हर स्वामी जी जनी मारे धनिया हमके जो चिन्हा धनिया हमके पहचान जनी मारिए धनिया हई तो हर स्वामी। देखी जब दुर्गा माता उनकर बोली भी रूनी देली, उनकर चेहरा गधा के बना देले वाली, हाथ गधा के बना देले वाली, लेकिन सब जब गधा के बन गइल बा तू कौने ओर से उ चिन्हे कि हमारी स्वामी जी हमें, आ चाहे पंडित जी से उनकर बाप चिन्हे कि हमार दामाद हमें। देखी वहाँ से जब मारने लोग तो वहाँ से भागत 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 अपने गाँवे आईने। जब अपने गाँवे आवतने तुमकरे मुँहे से आवाज निकले लगल। जब सब लोग देखता कि काहे ई कौन चीज हवे गधा कहीं ये तर चले ने। देखी अब उनकर आवाज मुँहे से निकले लगल, आके अपने माई के गोड़े गिरतने, अपने माई के गोड़े गिरतने। माई सोचतली अचानक से कौन चीज है तो कहतने कि माई तू न मरिया हम तोहार बेटा हैं, तू न मरिया हम तोहार बेटा हैं। अरे ससुरारी गईनी तो हमके केहू ना पहचानल, तो जौन तोहार पतोही वाली तो पतोही भी मरली, आ जौन तुहार समधी बाने उहो मरने। देखी कहतने तो माई कहतली ये बेटा जब तू हमार बेटा हव तो कैसे तू ये तर बन गइल, तू तो रहला इंसान लेकिन कैसे गधा तू बन गइल बाला। तो कहतने कि ए माई हम तो से का हम बताई, हम बहुत भारी हम गलती कैले बानी। अरे रास्ता में जात रहनी तेगो जाति के डोमी रहली, तू 9 दिन के व्रत कैले रहली, तू कहली कि ये बाबा हमरे घरवा तनिया पर कथा कह देती हवन, आज 9 गो कन्या खियाक बा। तुनकी हम बहुत बात ही बोलनी, बहुत बात बोलनी, आ जब बात बहुत बोलनी तो उहे बोल के हम आगे गइल बानी, तो हमार हाथ पैर मुँह हमार गधा के बनत चल गइल बा। लेकिन हम का करी। देखी माई कहली कि ये बेटा तोहके तो हम शुरू से इहे ज्ञान देत रहनी कि देखा बेटा केहू के जाति अछूत ना मानल जाला, लेकिन तू अपन आदत ना छोड़त रहल। अरे जौन डोमी रहली चला उनके दरवाजा पे। देखी माई आ बेटा लोग दोनों पंडित आ पंडित के माई पंडिताइन दोनों जानी लोग डोमिन के दरवाजे पे गए लोग। डोमिन से उ माफ़ी लोग मांगल लोग, उहो पंडित जी भी माफ़ी मांगतने कि हम बहुत बड़ा तो से हम गलती कैले बानी कि तू हमके कथा कहलू बाचे के, लेकिन हम कहनी तू जात के डोमिन हऊ तो तू हके हम कथा हम तो के बाचब, लेकिन हमसे बहुत बड़ा गलती भइल बा, हमके तू माफ़ कर द। तब देखी वही जा दुर्गा माता के लगे उ बैठ के कहले वाली हे माता दुर्गा जाय दी जे जवन कैले बा करे दी, जाय दी जब जात के पंडित हमें तो कहीं इनके ऐसन कहले बानी, इनके पाप जवनी कहने पाप के इनके दंड मिल गइल बा। अब जैसे कि शरीर यहाँ का रहल वैसे शरीर कर दी। देखी वही जा कहने पंडित जी कि हे डोमिन से कहने कि अब हम जाति अछूत ना मानम, वही जा अपने माई से माफ़ी मांगने, सब केहू से माफ़ी मांगने। तब देखी दुर्गा माता उनकर शरीर जैसे के रहल वैसे के कहने, तब से उ जाति आ पाति उ छोड़ देने, जेके जावन जाति रहे तेकरे घरे उ कथा बाचे जा ना। तो देखी दीदी उ बहुत अछूत जाति मान के आ जेकरे घरे धन दौलत रहे तेही के घरे जा, आ जेकरे घरे धन दौलत ना रहे तेकरे घरे उ ना जा। तो देखी जब जे पाप करेला तेके उनके सजा मिलेला। तो पंडित जी बहुत पाप करत रहने, बहुत लालची रहने, जाति पाति देख के उ कथा कहत रहने, तो ही से उनके दुर्गा माता इतना सजा देले वाली। तो देखी जब सजा देली तो लास्ट में उनके जब ज्ञान मिलल बा तब जेकरे घरे ना तेकरे घरे उ कथा बाचे जातने। तो देखी दीदी जाति आ पाति ना देखल जाला, इहे देखल जाला केकरे घरे सफाई बाटे। जब जेकरे घरे सफाई रहेला सब उनके मन में सबके हुआवेला, जेकरे घरे सफाई ना रहेला तेकरे घरे कुछ ना रहेला। तो देखी दीदी आप सब अगर हमरे कथा के सुनले खब अच्छा लगी तो आप सब जय माता जी लिखब।
प्रेम से बोलिए दुर्गा मैया की जय, मैया भवानी की जय, आदि शक्ति जगत जननी जगदम्मा की जय। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। तो देखिए दीदी, आप लोग के बीच बहुत दर्द के हम कथा सुनाओ तनी नवरात्र के, तो आप सब हमरे कथा के सुनम, तबे जाना में कथा में का भाव रहल कि एगो भाई बहन लोग बा तो लोन के साथे देखी अनाथ वालों उनके साथे कैसे का भइल बा, तब माता दुर्गा लोन के सामने प्रकट भइल वाली। तो आप सब हमरे कथा के सुनी। एक गांव रहल, ओ गांव में भाई बहन लोग रहल लोग। उनकर माई दादा कहीं लोग जात रहलो तो रोड एक्सीडेंट में उनकर माई दादा मर गए हने। देखी जब माई दादा मर गए हने ते लोगन के चाची चाचा रखले रहने, ये लोगन के भाई बहन के चाची चाचा रखले रहने। आ जब रखले रहने तो देखी लड़की से बाटे तो लड़की से सारा काम उनकर चाची करवावतली, सारा काम उनकर चाची करवावतली। आ लइका भी बा जौन बाहर के सपरल बा लइका करतने देखी। लेकिन दीदी जवन उनकर लइका के चाचा रहने उ बहुत दोनों जानी के जानत रहने, लेकिन वही जा चाची नहीं जानत रहली। उनके चाचा अगर जानत रहने तो चाची देखी देखी के इनके मन में बहुत ज्यादा गुस्सा पैदा होत रहल, बहुत गुस्सा पैदा होत रहल कि अपने गुस्सा के सिर्फ अपने पति के स्वामी जी के कारण वो अपने गुस्सा के रोकले रहत रहली। देखी एक दिन दीदी ऐसे का भइल कि लड़की सारा घर के काम कई देले वाली, आ सारा काम क के आ 2-4 गो लइकन के साथे चल गईली खेले। लड़की 2-4 गो लइकन के साथे चल गईली खेले। तब तक ही निकलत अली बाहर तो देखी ऐसा न कहल जाला कि जवन माई मर गईल वाली वही माई के नाव ध के आ कहत अली का तोर खेले के समय बाटे, अरे जौन मर गईल वाली ऊ अइहे तोहर कार करे। तो कहल तली जाके कि ये चाची काहे ये तर तू बोलत तलू, हम सारा कार क देले बानी आ क के हम ऐनी है खेले। इतना देखी दीदी उ लड़की इतना प्रेम से चाची से ते कहत ली कि अब्बे तोहर चाचा कहीं गईल बाने, अब्बे आई है तो साझी के सब्जी उब्जी काट ला, चीरे के सब्जी उब्जी काट के धई द साझी के खाना बना के। देखी दीदी लड़की से ते ई बात उ कहत ली उनकर चाची। तब तक लइका आवत ने तो कहत ली कि कहाँ रहल हवत, कहत ली कहाँ रहल हव, तो कहत ने कि ये चाची गईल हनी पास में जौन दुर्गा जी के मंदिर बा वही मंदिर पे गईल हनी, माता जी के हम पूजा करे गईल हनी। तो तोह के पूजा कईल जरूरी बाटे, पूजा करे। अरे तोहर चाचा खेत में खटत ने आ तू पूजा करत जाके चाचा के साथे हाथ नाई तोह के बटावे के बा। देखी जब लइका के इतना बात बोलली उनकर चाची तो कहत ने लइका ठीक बा चाची हम जात नहीं, लेकिन हमके खाना तनी खा ली, हमरे भूख लगल बा। कहतली खाना वाना ना बा, खाना खत्म हो गईल बा आ घर में खाना नाई बा। देखी ऐसे कहली लइका के खेदी देहली, लइका चल गई। जब लइका चल गई ने तो देखी बहन का कहतली ये चाची काहे ये तर तू बोललू हऊ, हमार भैया खाना मंगना तो खाना रहल तो तू काहे हमारे भैया के खाना ना देलू हऊ। तो तुहार बड़ी आवाज निकलता, तुहार बहुत आवाज जुबान चलता, अच्छा दुआन तुहार चलता तो चाचा के आ लेवे दो, तब हम तो से चाचा से कह के तब तो के हम बतावत नहीं तो हलोन के तुहार जुबान अब दिने दिन बहुत तुहार चलता। देखी दीदी से कहली देखी भाई बहन दोनों जानी कुछ लोग ना कैल बालो। जब चाचा आवत ने तो झूठ में चाची कहल जाला कि चाची चाचा से लुतरियावली हे तर करता लोग हो तर करता लोग, घर में हे तर हो तर कुछ बोलता नहीं, डांट लोग नहीं मानता लोग, यहाँ घूमता है। देखी अन्य प्रकार के बात अपने पति जी से भर देली। जब अपने स्वामी जी से भर देले वाली दीदी तो समय उनके भी इतना ज्यादा गुस्सा भइल बाटे कि अपने भाई के जो लइका जो रहने दोनों जानी अनाथ भाई बहन दोनों जानी के घर में से निकाल देने, कहने जा देश में कहीं दुनिया में लोगन बही बिल्ला
खा जा लोगन, तोहन लोगन से हमके मतलब ना बा। देखी निकाल दे लोग, निकल गई ने दोनों भाई बहन लोग निकल गए लो। जब भाई बहन निकल गए बा लोग घर में से, तो जात जात लोगन के बहन के याद आयल। बहन कहत तली कि ए भैया हमन के कहाँ जायल जाई, आखिर में कैसे का करे के। तो कहत ने कि सुना बताई बहन, बड़ी मुसीबत में कहले बाटी माई, कहले वाली कि कभी भी दुख पड़े मुसीबत पड़े तो माता दुर्गा जगदम्बा के याद कर लेवल जाला। देखा बहनी चले के एगो दुर्गा जी के मंदिर बा, वही दुर्गा जी के मंदिर पे रहल जाई। दोनों जानी देखी यह बात अपने बहन से कहने, तब गई लोग दोनों जानी भाई या बहन दोनों जानी लोग एगो गई लोग तो एगो दुर्गा जी के मंदिर पड़ल। दुर्गा जी के मंदिर पड़ल, जात जात साँझ गईल, पुजारी बाबा सूत गईल हने, पुजारी बाबा सूत गईल हने। इहो दोनों जानी गए लोग वही मंदिर पे भाई बहन सूत गए लो। दोनों जानी वही मंदिर पे भाई बहन सूत गए लो। आ पुजारी बाबा जब सवेर भल तो उठा तने तो देखा तनी तो दूगो लइके काहे छोट छोट आके यहाँ बाटे। कहत तने ए बच्चा काहे तू लोगन यहाँ वाला, आखिर में तोहलोन के का भइल बा। ते बाबा हमरे केहू बानाय, हमर माई दादा रहने लोग तो एक्सीडेंट में दोनों जानी लोग मर गए लो। चाची चाचा बाने तो घर से बाहर निकाल देने हैं। ममहर बाटे तो ममहर हमन के कुछ बटले ना बाटे। ए बाबा यही से हमन के आयल बनी के माता रानी के जगदम्बा के दरबार में यही जा कुछ दिन के हमके ठिकाना दे दी, यही जा हम कुछ दिन रह। बाबा कहने कि माता भवानी के दुर्गा जी के लगे तो नाई देखा बेटा, नाई जगह ही बाटे, लेकिन दुर्गा जी के मंदिर के पीछे हमार कुटिया बा, वही कुटिया में चल के तोहन लोगन रह लोगन। देखी बाबा तो रहे के जगह ही दे देहने। आप दोनों जानी भाई बहन लोग वही कुटिया में जाके बाबा के लोग रहे लगल लो। तो देखी भाई बाने तो मंदिर के सफाई उफाई सब करतने, आ बहन वाली तो माला गुही के फूले के बेचतली, आ माता रानी के उहे पहनावतली। देखी दीदी ऐसे कुछ समय बीत गइल बा भाई बहन के करत के। एक दिन सपना में सुतल बाने लोग दोनों जानी, तो सपना में का दुर्गा माता देखावतली कि ये बेटा तोहन लोगन के भाई बहन के भक्ति से हम बहुत प्रसन्न बानी, दोनों जानी के भक्ति से हम बहुत प्रसन्न बानी। तोहसे एगो बात हम बतावतनी कि उत्तर दिशा में जइब तो तुहार रास्ता मिल जाई। उत्तर दिशा तू जइब तो तुहार रास्ता मिल जाई। देखी जब लइका के नींद खुलल, माता रानी कहली रास्ता मिल जाई, उत्तर दिशा जइबा तो तुहार मंजिल मिल जाई। देखी जब लइका के नींद खुलल तो लइका जब उठ के बैठतने तो देखतने केहू ना बा, लेकिन उहे सपना के बात लेके बाबा से सवेरे कहतने ए बाबा हमार रास्ता मिल गइल बा, हमार मंजिल मिल गइल बा, अब हम आपके कुटिया से हम जातनी। बाबा कहने सुनो बेटा जाते वाला लोगन, लेकिन कुछ खाना देता नहीं गठिया ला लोगन, कुछ पैसा देता नहीं ले ला लोगन अपन रास्ता में जाए के। देखी वो मंदिर के पुजारी पैसा देहने आ रोटी देहने आ दे के कहने की जा तला लोगन, जब तोहन लोगन के मंजिल मिल गई तो जा लोगन एक कुटिया में कितना दिन तक तोहन लोगन रहबा लोगन। देखी जात जात भाई बहन के दोनों जानी के एगो पेड़ मिलल, तो एगो पेड़ पड़ल तो ही पेड़े के छाहे लगल लोग छहाए। आ भूख लगल तो ही जा रोटी निकाल के आ लगल लोग खाए, वही जा रोटी निकाल के लगल लोग खाए। अब इन खात लोग नाई बा लोग, अब इन लोग अपने अपने निकलले बालो। तब तक एगो भिखारी आवतने तो कहतने बेटा कुछ हमहू के भोजन में से देते ता लोगन तो हमहू खा लेती, हमके बहुत देर के भूख लगल बा। देखी अब का भइल, भाई बहन दोनों जानी मिल के लोग अपने में से आधा आधा खाना लोग दे दे हलो भिखारी खा लेने। कहने वो भिखारी कि सुनो बेटा तोहन लोगन आधा पेट खैले वाला लोगन, आ हमके लोगन अपने में से हिस्सा में से खाना दे हला लोगन,
हमके खिया देला लोगन तो हमरे लगे कुछ बा नहीं, हम तो लोन के बदला में एकरे का दी। कहने लइका कहने का हमके चाहिए, हमके कुछ ना। कहने ना बेटा तो से हम एगो बात बताओ तनी कि एगो हम दुर्गा मंत्र बताओ तनी, दुर्गा जी के एगो मंत्र बताओ तनी, वही मंत्र के तू लोगन जाप करिह आ उहे जाप करवा लोगन तो तोहलोन के भाग तकदीर खुल जाई। कहने ए बाबा ई मंत्र के कैसे आप जानतनी? कहने लो लइका के बाबा ये मंत्र के आप कैसे जानतनी? ते बेटा सुना, तू रात में सपना देखले वाला आ तू जौन सपना देखले वाला उ सपना हम जानतनी, बताओ तू सपना देखला? तू लइका कहतने हम सपना देखनी है, लेकिन बाबा आप कैसे जानतनी कि हम रात के सपना देखले बानी? आखिर में आप कैसे जानतनी? जब इतना बात तू लइका कहने बाबा से तो तुरंत तू भिखारी जो रहने बाबा कहत रहने तू भिखारी रहने हनुमान जी के रूप धारण कर लेने। कहने सुनो बेटा हम हनुमान जी हैं, हम हनुमान जी हैं, हमके माता दुर्गा हमके भेजले रहली कि जाओ बच्चन के देख को अब बच्चन के जाके तू देख लो कि वो बच्चा कैसे का करत ने सब। तो हमके दुर्गा माता भेजली तो हम लगे आईनी। देखी अब इतना बात कह के हनुमान जी देखी चल जाने, गायब हो जाने हनुमान जी। अब वहाँ से उठेला लोग, भाई या बहन उठी लो, जा उठी लोग, आवत आवत एगो शहर पड़ेला। वो शहर में एगो कपड़ा के दुकान रहेला, वो शहर में कपड़ा के दुकान रहेला, बहुत बढ़न दुकान रहेला। वही दुकान पे आदमी के जरूरत रहेला। ये दोनों भाई बहन लोग जाए लो तो कपड़ा के दुकान वाला से कही लो, कहिए हाँ जगह बा। तो देखी बहन वही दुकान पे चाय पानी देवे लगेली आ भाई का करे ने कपड़ा उपड़ा दिखावे लगे ने। कुछ दिन ऐसे लोगन से होला, तू दुकानदार कहे ने कि सुनो हाई कपड़ा दे तनी, हाई गावे गावे ले जा बेचे के। देखी जैसे लोग ले जाला लो, सारा लोगन के भाई बहन के हाथ से सारा कपड़ा बिक जाला। देखी जब कपड़ा बिक जाए ये लोगन के जौन सैलरी मिलेला, तनख्वाह मिलेला, ये लोग वही से बचा के अपन जमा कैल करेला लो। देखी अब धीरे धीरे कपड़ा के दुकान पे रहत रहत लोगन के ज्ञान मिल गइल बा दीदी। जब ज्ञान मिल गइल बा तो खुद के जौन पैसा लोग बचा के धैले रहल लोग, उहे पैसा से अपन दुकान एगो लोग खोलल लोग। देखी दीदी दुकान लोग खोलल लोग, आ जब दुकान लोग खोलल लोग तो दुकान पे उनकी इतनी बिक्री होके लगल कि कहल जाला इतनी दीदी इतनी दुर्गा माता वो लोगन के बढ़ंती कैली इतनी। देखी अब का भइल कि पैसा लोगन के ज्यादा हो गई तो खूब सुंदर के एगो घर लोग ले हलो, खूब सुंदर के घर लोग ले हलो। आ जब घर ले हलो तो देखी दुर्गा माता के उ लोग भंडारा लोग करावे लोग, भाई या बहन मिल के हर महीना में दुर्गा माता के नाम से उ लोग जनतन के खियावे लोग, भंडारा लोग करावे लोग कि दुर्गा माता के प्रसाद लोग बंटवावे लोग। देखी दीदी इतना माता जगदम्बा इतना ज्यादा वो लोगन के बढ़ंती कैली, माता रानी इतना प्रसन्न भैली दुर्गा माता। यही नवरात्र के समय देखी इतना प्रसन्न भइल वाली कि वो अनाथ लइकन के अनाथ लइका के भाई बहन के जिंदगी के कैसे सुधार कैले वाली। काहे देखी लइका के बात याद रहल कि माता हमार माई का कहले रहली, बेटा कबो दुख पड़े तो दुख में माता दुर्गा के नाम लेहल, मौनही के आशीर्वाद से सब कुछ होला। तो दुर्गा माता के उ अपने माई के बात मान के आ उनके महतारी मान के उन्हीं के जौन कहत तली तवन करत गइल बालो। देखी अब जब गांव के जौन बढ़ कहल जाला धनी आदमी रहे ने वही में ये लोग शामिल हो जाला, वही के टक्कर के लोग हो जाला। वो गांव के आदमी भी सोचेला लोग कि देख ई भाई बहन मिल के कितना भक्ति लोग करता लो आ कितना का लोग करता लो। ये लोगन पे भगवान दुर्गा माता कितना लोगन पे प्रसन्न वाली। देखी दुर्गा माता दीदी इतना लोगन पे प्रसन्न हो जाली कि वो लोगन के अनाथ लइका के भाई बहन के दुख के हरी ले वाली। तो देखी सच्चा हृदय से सच्चे हृदय से मन से एकदम भाई बहन मिल के लो माता दुर्गा के लोग पूजा कैले वालो, अर्चना कैले वालो, मंदिर पे जाके अपन लोग
लोग दिल साफ करके माता दुर्गा के लगे लोग जाके अपन सफाई लोग करे लोग। बाबा के कब्बो नजर में लोग गलत ना देखल, चाहे माई के नजर में। देखी सच्चाई दीदी कहीं ना जाला, सच्चाई कहीं ना जाला। घर से जब कहल जाला कि लोग चाची चाचा खेत देहलो तो लोगन से चरगुना कितना ज्यादा लोगन के धन दौलत हो गई कि इतना ज्यादा धन दौलत माता रानी दे देहली को लोगन के दुख हरी लेहली, वो लोगन के दुख हरी लेली। तो देखी दीदी जे सच्चाई से हृदय से माता जगदम्बा के जे पूजा करेला, उनकर नाम लेला, उनकर भक्ति करेला, उनकर अर्चना करेला तो उनकर माता रानी सब दुख के दूर करेली। आ देखी दीदी जेकरे मन में लालच से रहेला, लालच से अगर करी तो उनके माता जगदम्बा कुछ ना करेली। तो देखी दीदी आप सब अगर हमरे कथा के सुनले बानी तो आप सब भी सच्चे हृदय से माता जगदम्बा के मानी। जैसे अनाथ लइकन के माई दुख हरले वाली, वैसे सब भक्तन के माता रानी दुख हरव। तो आप सबके हमार कथा सुंदर लगल हुई, अच्छा लगल हुई तो कमेंट बॉक्स में जय माँ दुर्गा आप सब लिखम।